मोर मन म बसथे श्री राम, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला दिखाना हे मोर काम। अउ ये वीडियो देखइया ला तिरिथ साहू के डहार ले प्रणाम। तो संगवारी हो, आज के हमर ये वीडियो म बहुत बहुत स्वागत करथन आप मन के। अउ आज आप मन ला बहुत ही खास चीज़ बताए बर जाथन। बहुत झन संगवारी हे जेन ह मोला इंस्टाग्राम म, मोर इंस्टाग्राम म इसे तो 32,000 फॉलोअर हो गए हे। आप मन के आशीर्वाद, मया दुलार से अतना मया देथव, ओकर लिए मैं आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देथव। तब उही म मोला संगवारी मन पूछथे कि तैं कहाँ रहिथस? सबसे बड़े मोर प्रश्न हो गए कि तैं कहाँ रहिथस कहिके मोला बहुत झन पूछथे। त आज आप मन ला संगवारी हो चीज़ ला बताए बर जात हव, अउ मोर गाँव म का खास चीज़ हे ओला दिखाहूँ, अउ एक ठिक जरूरी सूचना आप मन ला दूहूँ। तो पूरा वीडियो म आप मन बने रहव। तो चला दिखाथन आप मन ला हमर गाँव कोन से अउ का का हे हमर गाँव म, सब ला बताथन। संगवारी हो, एहर हमर गाँव के नंदिया, अउ नंदिया म देख सकथव पानी आप मन ला दिखत होही। तो नंदिया के नजारा तको दिखा देथन जी आप मन ला। ये दे, इतनी सब नहाथे धोथे मस्त हे दे। ये नंदिया हरे यहाँ के। ये पुराना बस्ती के घर मन ला दिखा देथन, रोड ले रोड। वो आप मन ला नवा बस्ती ले चलथन सीधा। यहाँ का शीतला माता हे, जो कि इलेक्ट्रिक विराजमान हे। ओकर बाद वो आगे दिखाथन आप मन ला। ये हे अटल चौक के, देख सकते हैं दे, बसदा मलपुरी जाए के रोड हे। ये हमर गांव ह दो भाग में बंटे हे, पुराना बस्ती, नया बस्ती। तो आप मन ला पुराना बस्ती के न यहाँ तक खत्म होथे, ओकर बाद नया बस्ती आप मन ला ले चलथन। तो एती हे संगवारी हो नया बस्ती, ये आथे नवा बस्ती, पुराना बस्ती से आप मन ला दिखान तो एक कोती हे नया बस्ती। पुराना बस्ती में कम घर हे, वो नवा बस्ती हो तो आप मन ला बहुत सारा घर मिलही। एक कोती आबादी ज़्यादा हे, पुराना बस्ती में बहुत कम रहिसे, लेकिन एक कोती आप मन आहू तो बहुत ही ज़्यादा पाहू। जनसंख्या घर एती बहुत ज़्यादा हे डहा। स्कूल हे। त संगवारी हो, आप मन ला दिखत होही आमा के पेड़ मोर पाछू म, तो आप मन ला बता देन संगवारी, आमा के बगीचा हरे हमर गांव के। अउ ये आमा के बगीचा में संगवारी हो एकदम पावन धाम हवय। वो कोन से धाम हे संगवारी हो, आप मन ला जरूर बताहूँ। वो आप मन ला वो जगह ला दिखाहूँ, जेन बहुत ही सुघर पावन धाम हरे। वो आप मन ला यहाँ के का का महत्व चीज हे, वो सब ला दिखाहूँ। तो वीडियो में चलो बने रहो, फिर आप मन ला आगे ले चलथन अउ आगे के नजारा दिखाथन। संगवारी, आप मन ला यहाँ पूरा आमा का बगीचा देखे ल मिलही। देख सकत हो, जति देखो तेती पूरा आमा का पेड़ मिलही, पूरा एदे, पूरा आमा के पेड़ ही पेड़ हे पूरा। तो आप मन ला बहुत खास चीज बताए बर जाहूँ, ये मन दिखत होही तेला। पूरा पहले आप मन ला यहाँ के नजारा दिखा देथंव, पूरा आमा बगीचा हे पूरा। आमा बगीचा के पूरा नजारा दिखा देथन आप मन ला, ओकर बाद आगे का का हे सब ला दिखाहूँ मैं लाइन से। तो चला संगवारी, पूरा बगीचा मन ला ओकर नजारा दिखा देथंव, फिर ये मंदिर के बारे में बताहूँ आप मन ला। तो देख सकत हो पूरा आमा बगीचा हे, पूरा चारों मुड़ा। संगवारी हो, घर म बेटिया, ओकर माथा म बिंदिया, वो गांव बड़ सुघर रहिथे, जे गांव म होथे नंदिया। तो संगवारी, हमर गांव म हवय हे खारून नंदिया, जेन बढ़िया कल कल छल छल मस्त बहत रहिथे, जिहां आदमी मन नहाथे, बहुत ही आनंद पाथे। तो ये हरा संगवारी खारून नंदिया, देख सकत हो, अभी इसे पानी थोकन कम हो गए, तो जलकुंभी मन भर गए। देख सकत हो आप मन, यहाँ के नजारा दिखा देथन, चारों मुड़ा अभी जलकुंभी मन भर गए ना, ओकर वजह से पानी नहीं दिखाथे, बाकी समय बहुत पानी भरे रहिथे। तो ये पुलिया देख सकत हो, पुलिया हरा, एक कोती ले गुमा जा जाथे, हमर गांव से गुमा पास में हवय, तो वो गांव हवय, यहाँ जा जाथे। तो आप मन ला दिखाथन यहाँ के नजारा अउ। अउ चलो संगवारी, आप मन ला सीधा अब गांव के नाम बताए के बेरा आ गे हे, आप मन सोचत हो तो चलो आप मन ला दिखाथन अउ बताथन। संगवारी हो, आप मन ला बताए के बेरा आ गे हवय, जैसे कि आप मन ला बता देथंव, आमा इमली के जिहाँ छाँव, अरे ऋषि मुनि के पड़े जिहाँ पाँव, खारून नदी म निषाद राज के होथे नाव, वैसन सुग्घर हे मोर आनंद धाम अकोला गाँव। तो संगवारी हो, मोर गाँव के नाम हे आनंद धाम अकोला। तो आनंद धाम अकोला हे संगवारी हो, थाना कुम्हारी, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ के पावन धरा धाम म। तो आप मन ला बता दें संगवारी, आप मन ला दूरी तको बता देथंव संगवारी हो, आप मन ह ना रायपुर से आहू तो रायपुर से पश्चिम के दिशा म आप मन ला 15 किलोमीटर पड़ही। आप मन ह कुम्हारी बड़े तरिया वाला जाहू ना तो आप मन ला उत्तर के दिशा म आप मन ला 8 किलोमीटर पड़ही। अगर आप मन ह मुरमुंदा कोती ले आहू ना तो आप मन ला 7 किलोमीटर पूर्व के दिशा म मिलही। अउ आप मन ह भिंभोरी कोती ले आहू ना संगवारी हो तो 15 किलोमीटर आप मन ला दक्षिण दिशा के ओर मिलही। तो संगवारी हो, ये हरा मोर गांव के पता, आप मन ला यहाँ के आनंद धाम अकोला, जेन बहुत ही पावन धाम हे, यहाँ का का हे, वो कैसन हे, एकर महिमा हे, एमा कौन कौन से मंदिर हे, वो सब ला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो चलो अंदर ले चलथन, वो अंदर के भगवान ला, अंदर के मंदिर ला दिखाहूँ, यहाँ के आनंद धाम के आप मन ला अनुभूति कराहूँ। तो चलो चलथन। तो चलो संगवारी, आप मन ला आनंद धाम अकोला के बगीचा म का का मंदिर हे, तो चलो आप मन के स्वागत करथे श्री रुद्र महायज्ञ सेवा संस्थान। तो चलो चलथन अंदर म, अउ अंदर कोती के आप मन ला दर्शन कराथन। आप मन ला स्वागत गेट म दिखही श्री गणेश जी, अउ ए कोती लक्ष्मी माता। तो चलो आप मन ला अंदर के दिखाथन नजारा, यहाँ का का मंदिर हे। अउ आप मन ला इहाँ सुनात होही भजन कीर्तन चलत हे। अउ का होवत हे आप मन ला बता दूँ, काबर कि महाशिवरात्रि के पावन बेला चलत हे, पावन सप्ताह चलत हे, तो आप मन ला पूरा सब दिखाहूँ इहाँ, अउ का का होवत हे सब ला बताहूँ आप मन ला। तो बिल्कुल आप मन ला देख सकत हो मंदिर देखे चालू हो गइस, अउ का का मंदिर हे सब झला दिखा देथँव पहिली, ओकर बाद इहाँ के मेन मंदिर का हे सब ला बताहूँ। ये मेन मंदिर हे संगवारी, ओकर से पहिले आप मन ला अउ मंदिर वाला दिखा देथँव, ओकर बाद आप मन ला सीधा मेन मंदिर के दर्शन कराहूँ। संगवारी हो, ये आनंद धाम अकोला के एक विशेषता हे, जेमा जात पात के करव विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई, ये सुंदर संदेश हे। अउ आप मन आहू तो बिल्कुल आप मन ला ये आभास होही, काबर कि इहाँ सबो समाज के इहाँ मंदिर विराजमान हे, सबो ला एक जगह जोड़ के रखे हे, कोनो ला एती ओती बिखरे बर नइ दे हे। वो इहाँ के विशेषता म आथे एक ठी, वो आप मन ला चला वो दिखाथन, सबो मंदिर के दर्शन कराथन, काबर कि सबो समाज के मंदिर इहाँ एक जगह, एक जमीन, एक भुइयां म, एक घेराव म पूरा बांध के रखे हे, जेन ह ये बताथे कि सब हम छत्तीसगढ़िया ला एक संग रहना हे, कोनो जाति पात म नइ लड़ना हे करके एक विशेषता हे इहाँ के। तो आप मन ला दिखाथन अउ मंदिर मन के दर्शन कराथन। ये संगवारी हो, यज्ञ कुंड हरय, रुद्र महायज्ञ होवत हे, निरंतर 11 दिन ले इहाँ चलत हे। तो हमर इहाँ पहुँचे हे साधु संत मन ह, महाराज मन ह। तो आप मन ला इहाँ के दिखा देथन यज्ञ कुंड ला। यज्ञ कुंड देख सकत हव, चारों मुड़ा महाराज मन बैठे हे, देख सकत हव एदे भव्य एकदम रुद्र महायज्ञ के आयोजन होत हे। पूरा महाराज मन देख सकत हव यज्ञ कुंड म बैठे हे। चारों मुड़ा के आप मन इहाँ के दिखा देथन। निरंतर हर साल चलत इहाँ, आप मन ला बता देथन इहाँ कब से चलत हे। अउ सुग्घर इहाँ भगवान शंकर के मूर्ति तको रखे गे हे, देख सकत हव एदे। तो चला संगवारी, आप मन ला एक एक करके सब मंदिर ला दिखा देथँव, का का मंदिर हे, कौन कौन भगवान के मंदिर हे। तो यहाँ विराजमान हे संगवारी हो राधा कृष्ण भगवान, देख सकत हव एदे। अउ दिखाथन आप मन ला लगातार कंटिन्यू दिखाबो आप मन ला। दिखाथन संगवारी हो, यहाँ विराजमान हे माँ जगत जननी दुर्गा माता, देख सकत हव। तो यहाँ आप मन ला दिखा देथन यहाँ कौन से भगवान विराजमान हे। आप मन ला दिखे चालू होइस, देख सकत हव भगवान नंदी, नंदी हे माँ, शिवलिंग विराजमान हे भगवान शंकर के, देख सकत हव शिवलिंग। तो यहाँ दिखाथन संगवारी यहाँ कौन से भगवान हवय। तो चलो चलथन, देख सकत हव आप मन ला दिखे चालू होही श्री राधा कृष्ण मंदिर, जेन ह कोसरिया राउत समाज गोढ़ी सर्किल द्वारा निर्मित हे। तो देख सकत हव यहाँ विराजमान हे भगवान कृष्ण अउ राधा। तो राधा कृष्ण भगवान के दर्शन करा। तो अलग-अलग समाज के अलग-अलग मंदिर हे, तो दिखाथन आप मन ला, यहाँ सब ला दिखात हन पहली। तो यहाँ आप मन ला दिखाथन संगवारी हो, यहाँ कौन से समाज के हे, आदिवासी ध्रुव गोंड समाज के मंदिर। तो यहाँ विराजमान हे बूढ़ा देव। तो बूढ़ा देव के आप मन ला दर्शन कराथन, देख सकत हव बूढ़ा देव विराजमान हे। पहले कौन कौन गांव के मन हे देख सकत हव, बनवाए हवय समस्त आदिवासी गोंड समाज गुधेली, मुड़ा ग्राम गुधेली, मलपुरी, कोहड़िया, ओटेबंद, उपरा, कबजदा, पंचदेवरी, अकोला के समस्त सदस्यगण द्वारा निर्मित हे। तो देख सकत हव यहाँ के बनाने वाला हे, अलग-अलग गांव के हे, एक गांव के भी नहीं। आप मन ला बताहूँ विस्तार से का हे एकर विशेषता। अउ आगे आप मन ला ले चलथन, फिर दिखाथन यहाँ के अउ भगवान मन ला। त संगवारी हो, ये मंदिर में विराजमान हे संत रविदास, जो कि मेहर समाज के आराध्य हरय। तो आप मन ला ले चलथन अउ अंदर के दर्शन कराथन। यहाँ विराजमान हे रविदास जी। तो देखा संगवारी हो, तो संगवारी निरंतर आप मन ला दिखाथन यहाँ का का मंदिर हवय। तो ये दिखत होही आप मन ला जैतखाम, जो कि बाबा गुरु घासीदास के जैतखाम हे, सतनामी समाज के हे। तो ओकर भवन तको बने हे, देख सकत हव कति ओकर मन के भवन तको हे, अउ संग में जैतखाम हवय। तो अउ का का हे सब ला दिखाथन। अलग-अलग समाज के अलग-अलग मंदिर हे, अलग-अलग भवन बने हे, तो सबके एकदम व्यवस्थित तरह के यहाँ व्यवस्था करे हे। तो अउ दिखाथन आप मन ला, चलो आगे ले चलथन, आगे के वीडियो दिखाथन। अब आप मन ला दिखाथन यहाँ विराजमान हे विष्णु अउ लक्ष्मी माता। तो यहाँ आके आप मन ला दर्शन कराथन, ये मंदिर में विराजमान हे बजरंग बली तको दिखत हे आप मन ला। तो यहाँ के मंदिर के अंदर आप मन ला ले चलथन, यहाँ के मस्त मंदिर के दर्शन कराथन, भगवान के दर्शन कराथन। ये हरा संगवारी हो विष्णु लक्ष्मी, अउ यहाँ पे देख सकत हव गरुड़ महाराज हे। तो इधर गरुड़ महाराज हे अउ आप मन ला यहाँ के मंदिर के भाई दिखाथन नजारा ला, कितना अच्छा अच्छा सुंदर सुंदर भगवान के चित्रकला होए हे। देख सकत हव दुर्गा माता तको हे, कृष्ण भगवान हे, तो बड़ सुघर ढंग से एकदम चित्रकला होए हे। अउ ये मेर संगवारी ह अंदर में विराजमान हे विष्णु लक्ष्मी। तो आप मन ला दर्शन कराएन, अउ आगे अउ कुल दिखाथन आप मन ला, अउ का का भगवान। मतलब आनंद धाम में संगवारी पूरा आनंद ही मिलही, काबर कि चारों मुड़ा हरा भरा देख सकथव नजारा कतना सुंदर हे। चारों मुड़ा देखो तो आप मन ला पूरा हरियर हरियर, पूरा कतका सुघर लगही। तो आप मन ला सिर्फ दर्शन कराथन श्री राम जानकी मंदिर, अउ यहाँ विराजमान हे श्री रामचंद्र। जी महाराज अउ माता सीता अउ लक्ष्मण महाराज। तो संगवारी देख सकत हव, राम लक्ष्मण जानकी यहाँ विराजमान हे, हनुमान जी हे। तो अउ ये मंदिर ला बनाए म कोन मन बनवाए हे, आप मन तको दिखा देथन। तो कहाँ अलग-अलग गांव के मन बनवाए हे, ओकर मन के नाम तको एमेर छपा हे। तो आप मन वीडियो ल थोड़ा रोक के आप मन देख सकत हव, आप मन के गांव के नाम होही, अलग-अलग गांव के बनाए हे, सब देख सकत हव। तो बिल्कुल आप मन रोक के देख लू, आगे फिर आप मन दिखाथन वीडियो में। पूरा हरियर भरियर देख सकत हव, मस्त सुघर यहाँ के वातावरण मिलही आप मन ला, शांत वातावरण मिलही और बढ़िया सुघर ढंग से देखे ल मिलही। आप मन ला दिखाथंव साहू समाज के कर्मा माता के मंदिर। और चलो कर्मा माता के आप मन ला दर्शन तको कराथंव। सुघर अभी मंदिर बन चुके हे, सबके मंदिर बने हे, सब समाज के मंदिर हे। तो चलो आप मन ला कर्मा माता के मंदिर के दर्शन कराथंव। तो यहाँ विराजमान हे संगवारी हो कर्मा माता, कर्मा माता के आप मन ला दर्शन कराथंव। भक्त माता कर्मा माता की जय। तो ये देख सकत हव, ये कर्मा माता विराजमान हे। अब ऊपर में ले चलथन, छत में तको मंदिर हे, तो मंदिर के दर्शन तको कराथन। वहाँ कौन से भगवान हे, ओला दिखाथन। छत में तको विराजमान हे, कौन से भगवान हे, आप मन ला दिखा देथन मंदिर के ऊपर में। तो यहाँ विराजमान हे जगन्नाथ भगवान, देख सकत हव दे, जगन्नाथ भगवान यहाँ विराजमान हवय। चारों मुड़ा देखो संगवारी, हरा भरा से भरपूर एकदम आमा बगीचा के बीच में विराजमान हे आनंद धाम के मंदिर। अरे मेर विराजमान हे, देख सकत हव नंदी महाराज। और नंदी महाराज के आगू में तो भगवान शिवलिंग रहिथे, तो ओकरो आप मन ला दर्शन कराहूँ। यहाँ के मेन मंदिर के आप मन ला दर्शन करा के बेरा हो गए हे। तो चलो आप मन ला दिखाथंव यहाँ के भगवान, कौन से भगवान विराजमान हे, ओला बताथंव, दर्शन कराथंव। बाबा योगेश्वर नाथ के दुआरी आथे राजा रंक अउ भिखारी, अरे सबके बिगड़ी बनाथे वो तो हरे बाबा भोला भंडारी। तो संगवारी चलो आप मन ला दर्शन कराथंव हमर गांव के विराजमान आनंद धाम अकोला के भगवान जिहाँ विराजमान हे बाबा योगेश्वर नाथ, ओकर आप मन ला दर्शन कराथंव। जिहाँ पूजन होवत हे अउ बहुत ही खास पूजन होवत हे, आप मन ला चलो ले चलथन अउ अंदर के दर्शन कराथन। तो संगवारी चलो आप मन ला दिखाथन बाबा योगेश्वर नाथ के मंदिर में आप मन ला प्रवेश करे बर जाथन। अउ यहाँ होवत हे रुद्र महाअभिषेक, जेन माटी के शिवलिंग बना के अभिषेक करे जाथे। बोल शंकर भगवान की जय। अब देखिए, अभिषेक का जल बना। भगवान के दर्शन देखा, अपन कराथन, जो कि माटी के बनाए शिवलिंग। धागा पकड़ लीजिए। पूरा अपना माटी के शिवलिंग बना के यहाँ रुद्र अभिषेक होवत हे। अउ यहाँ विराजमान हे बाबा योगेश्वर नाथ के, अपना दर्शन करा देथन। ये हरे संगवारी हो यहाँ के बाबा योगेश्वर नाथ धाम, जहाँ लोगन मन आथे, अपन मनौती मांगथे, ओकर हर मनोकामना पूर्ण होथे। तो संगवारी हो, आप मन देखत हव, जे माटी के शिवलिंग बने हे, माटी के नंदी बने हे, जेला रुद्र महाअभिषेक कराए जाथे। तो देख सकत हव, श्रद्धालु भक्त मन अपन मनोकामना पूरा करे बर रुद्र अभिषेक करत हे भगवान शंकर के। पावन अवसर मिले हे, महाशिवरात्रि के बेला चलत हे, तो बढ़िया सुघर देख सकत हव, शिवलिंग, माटी के शिवलिंग बना के बढ़िया रुद्र अभिषेक करे जात हे, भगवान ला प्रसन्न करे जात हे, अपन मनोकामना ला पूरा करे जात हे। तो देख सकत हव, रुद्र अभिषेक होवत हे। बहुत सुघर आप मन ला ये नजारा देखे मिलत हे, तो देख सकत हव। तो संगवारी हो, कोती चलत हे, जो भी आनंद धाम अकोला आवत हे, ओकर मन के भोजन के व्यवस्था, भगवान के प्रसाद के व्यवस्था रखे गे हे, जेमा देख सकत हव पूरा एती लगे सेवा देवत हे, देख सकत हव एती व्यवस्था लगे हे। जेन भी आवत हे, तेन ह पेट भर खाना खा के जावत हे। तो पूरा यहाँ निरंतर 27 तारीख से चालू हे, 27 फरवरी से 8 मार्च तक ये चलही। तो पूरा निरंतर चलत हे, यहाँ व्यवस्था लगा के रखे, देख सकत हव सुघर ढंग से भंडारा के व्यवस्था रखे हे। तो संगवारी, आप मन ला आनंद धाम अकोला के यहाँ के मंदिर मन के आप मन ला दर्शन कराएन, आप मन ला यहाँ के दर्शन कराएन। ये मंदिर बनाए में संगवारी एक गांव के नहीं, 25 गांव के सहयोग हे, जेन बढ़िया अपन अपन समाज के जेन मंदिर बनवा हे, अउ यहाँ हर साल यहाँ अपन दान पुण्य करत रहिथे भक्तन मन ह, जोन अपन से जो बन सकथे, तन मन धन से पूरा सेवा करथे, तेकर वजह से मंदिर अतना सुंदर हे, वो बहुत ही पावन हे। तो आप मन ला यहाँ के दर्शन कराएन, अउ यहाँ के एक ठीक सूचना देना रहिसे, वो आप मन ला दूहूँ। तो चलो आप मन ला मंदिर के बाहर कोती लेथव, उहाँ के आप मन ला बताथव। तो चला चलथन। त संगवारी हो, हमन आ गए हन मंदिर के बाहिर म, अउ एती कोती हवे संगवारी मंदिर, अउ मंदिर के आगू में पूरा भव्य आयोजन होथे, जेला आप मन ला बताना रहिस मोला कि हर साल के तरह ये हरे 65वां साल, जेन ह महाशिवरात्रि म भव्य मेला भराथे। तो इहू साल महाशिवरात्रि के शुभ बेला म फिर से मेला भराए बर जाथे। देख सकथव, खो खजानी वाला मन आ गए हे, अउ बचे ते मन ह अउ आ जाही। ओकर बाद एकदम ताबड़तोड़ भीड़ भराथे संगवारी हो। अउ ये साल बड़े बड़े झुन्ना मन तको आगे हे, काबर कि कुछ कारणवश से कुछ साल बंद हो गे रहिसे, लेकिन ये साल एकदम भव्य तरह से बड़े बड़े झुन्ना मन तको आगे हे। अउ 1 मार्च के आप मन याद रखू, 8 मार्च दिन शुक्रवार के यहाँ भव्य मेला इही जगह म ताबड़तोड़ भीड़ लगही। तो आप मन ला तको झारा झारा नेवता हे। अउ कोन कोन आ गे संगवारी यहाँ के मेला, तो बिल्कुल कमेंट करके बताहू। अउ जेन जेन नइ आहू, तेमन जरूर आहू, मेला के आनंद उठाहू। त संगवारी हो, आप मन ला दिखा देथन, यहाँ बड़े बड़े झूला मन आ गे हे। देख सकता, आकाश झूला आप मन ला दिखत होही, जेमा आप मन ला झूले के मन करत होही, तो बिल्कुल आप मन आहू अउ ये झूला के आनंद तको उठाहू। देख सकता, कतना बड़े झूला हे, ये साल लगे हे। कुछ कारणवश से यहाँ नहीं लगत रहिसे, लेकिन ये साल भव्य तरह से मजा आने वाला हे। तो देख सकता, झुन्ना तैयार हो गए हे। अउ का का झुन्ना हे, सब ला आप मन ला दिखाथन, एक एक करके चला चलथन। तो पूरा झुन्ना के नजारा आप मन ला दिखा देथन। यहाँ लगे हे अलग अलग झुन्ना ला संगवारी हो, तो बिल्कुल अभी मजा आने वाला हे। देख सकता, आकाश झूला हे अउ संगवारी हो, गाड़ी वाला झूला जो गोल गोल घूमथे नहीं, तो देख सकता, इहू एकदम तैयार हो गए हे। अउ का हे, आप मन ला दिखा देथन पूरा, ये सब तैयारी करके रखे हे मेला बर। 8 मार्च के भव्य तरह से एकदम तैयारी हो गए हे। अउ एक कोती देख सकता, पटरी वाला, जेला ड्रैगन कहिथे, तो देख सकता, पटरी वाला तको आ गए हे मस्त ऐसा। तो ये साल कुछ अलगे तरीका से मेला भरावत हे, तो मजा आने वाला हे। देख सकता हे, पूरा सेटअप एकदम तैयार करके रखे हे, पूरा पटरी वटरी बिछा रहे मस्त एकदम। अउ ये वाला देख सकता हे, लइका मन बर हे, अउ ये कूदे वाला तको हे, कूदे वाला तो हर जगह आथे, लेकिन ये मन ह हमर गाँव में पहली बार, अउ पहली बार हे जो मीना बाजार जैसे कहे जाथे ना, तो वैसन टाइप के भी मेला ह बड़े तरीका से भराने वाला हे। तो आप जम्मो संगवारी मन ला एक बार फिर से झारा झारा नेवता हे, आप मन आहू, आनंद धाम अकोला ला झन भुलाहू, तो जरूर आहू।